संगवारी हो, आजकल आप मन ला मतलब पता तो होही कि बहुत मंदिर मन में चोरी चपाटी होवत हावे। त वैसने ना हमर गांव के ऊपर हावे देवरसुर, तिहाँ हावे माता दुर्गा मोती के मंदिर। त का होइस कि मोर एक झन सहेली रिहिस हे कमला नाम के, तेकर भाई हे, बड़े भाई, तेहा कम से कम 6-7 साल के रिहिस होही। त ओह गरवा चराय ल गे रिहिस हे उंचे। त गरवा चरात चरात ना ओ रूख के नीचे में बइठ के देखत रिहिस कथे अपन गरवा ला। त अतरी जान ना उहाँ माता दुर्गा मोती के मंदिर ले एक झन औरत ह निकलिस कथे, साड़ी पहिने रहय लाल कलर के अउ चुनरी ओढ़े रहय इहाँ से, अउ निकल के विकर रूख रहय, तेमे ना दू तीन भांवर किंजरिस, फिर निंगिस, वइसने दू तीन बार ले करिस कथे। ओकर बाद में ना ओह सोचेंव कथे ओकर भाई ह कि कमइया वमइया होही, साफ सफाई करइया होही, नवरात्रि आने वाला हे, त मंदिर के करके ध्यान नी देंव कथे। त जब घर जाए के बेरा होइस नहीं, तब ओह जाके देखेंव कथे कि कोन होही अइसे कहिके, त मंदिर में ताला लगे रहय कथे, कोई नी रहय कथे। त सुबेरे कुन हांका परिस कथे ओ गांव में कि मंदिर में चोरी हो गे हे अइसे कहिके, अउ सांझ कुन बइठका सकलिन कथे। त बइठका सकलिन ना, तेम पता चलिस कि कमला के भाई ह गरवा चराय ल गे रिहिस हे, त विही ह देखिस होही, कोई गे रिहिस होही तेला अइसे कहिके, त ओला बुलइस कथे उहाँ, मतलब मीटिंग में। त ओह बतइस कथे कि कोई औरत हरे, जेह बार-बार निकल के विकर रूख ल घूमे अउ निंगे, ओइसने दू तीन बार ले करिस। अब कोन हरे तेला मेंह नी जानों अइसे कहिके। त गांव के मन ह ओला पूछिस, कइसन रिहिस हे कहिके, त बतइस कि साड़ी पहिने रिहिस हे लाल कलर के अउ चुनरी ओढ़े रिहिस कहिके। त गांव के मन ल यकीन हो गे कि ओ माता हरे, छल दिखाए बर आए रिहिस हे अइसे करके। त जे आदमी चोराए रिहिस ना, तेह आसे पास के हरे, लेकिन ना ओकर माता ह काम तमाम कर दिस। त आप मन ल ये कहानी कइसे लगिस माँ दुर्गा के, त प्लीज लाइक, सब्सक्राइब और कमेंट जरूर करो। जय माता दी।